सीतापुर थाना क्षेत्र के ग्राम रायकेरा म आकाशीय बिजली के चपेट म आए से 35 वर्षीय फूलमती नागवंशी के मौका म ही दर्दनाक मौत हो गइस। फूलमती नागवंशी खेती किसानी के काम करे रायकेरा के केनापारा गए रहिस हे, जिहां खेत म रोपाई के काम करत बेरा अचानक मौसम बिगड़ गइस। बादल के गर्जना ल सुनके फूलमती अपन समूह के साथ घर तरफ भागे लगिस, तभे आकाशीय बिजली के चपेट म आए से ओखर मौका म ही मौत हो गइस। सीतापुर पुलिस पंचनामा के बाद सीतापुर सामुदायिक स्वास्थ्य केंद्र अस्पताल म शव ला पोस्टमार्टम बर भेज दिए हे। का फूलमती नागवंशी, पति स्वर्गीय मदन राम नागवंशी, निवासी रायकेरा केनापारा की सुबह 8 बजे अन्य महिलाओं के साथ खेत में रोपा जगाने गई थी। 10-11 बजे करीब जोर से पानी बिजली तड़कने लगा तो सभी महिलाएं भागने लगी, उसमें से ये भी थी। जोर से बिजली तड़कने से सभी महिलाएं वहीं गिर गई और उनके आकाशीय बिजली की चपेट में आने से मृतका की मौत हो गया, जिसे इलाज कराने के लिए उनके परिजन सीएचसी सीतापुर लाए थे। डॉक्टर साहब को चेक कराने के बाद डॉक्टर साहब मृत होना बताए। मृतका का नाम बता दीजिएगा। श्रीमती फूलमती, पति स्वर्गीय मदन राम, जाति नागवंशी।